तो ये जेन माटीच के कुड़ेरा हे, ओमा दाई अपन हाथ ले सुग्घर डिजाइन देवत हे गोरसी। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा है बढ़िया, बहुत बढ़िया हो। मैं हूँ संजय, अउ आप सबके स्वागत करत हूँ संजय सीजी ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, पाछू डहार आप मन देखत हो, ये हे राचा, अउ ये हे हमर बारी के जेन दृश्य, सुग्घर हरियर हरियर पताल बरबट्टी सब हे, और संगे संग ए डहार हमर अलवा जलवा कुंदरा हे संगवारी हो। आज आप मन वीडियो में बने रहे तो जेन बिहनिया बिहनिया के सुग्घर नजारा हे, अउ पहली बेरा म जेन माटी के बर्तन कहे जाए कैसे बनथे, ओला पूरा दिखाहूँ। तो वीडियो में आप सब बने रहो। तो संगवारी हो, माटी के जेन बर्तन हे बने के शुरू हो गए। हमर डोकरी दाई बनात हे बढ़िया पहली जमाना के माटी के बर्तन। ये हे पेरौसी और ये हे डलिया। पेरौसी ओला कथन संगवारी हो, जेन पहली धान मिसथन ना, वो समय पेरा एकदम कहे जाए छोटे छोटे नान नान रहिथे। ये पेरौसी हे, कुछ एमा धान के जेन दाना रहिथे, वो हा हल्का फुल्का फोकला वाला मन रहिथे। और वो हे माटी, डहर बाल्टी में पानी हे, और दाई माटी और पेरौसी दोनों ला पानी मिला के सानत हे। ए डहर हे कुड़ेरा, ना दाई? एकर से का बनही दाई? का बनत हे? गोरसी। का? एती, एती, एती देख, एती। का जोहार। जय जोहार का। जय जोहार। हाँ। तो संगवारी हो, सुग्घर हमर दाई डहन ले जय जोहार झोंका। दे तो दाई, बता दे, का बनात हस? गोरसी। हाँ। तो ये जेन माटीच के कुड़ेरा हे, ओमा दाई अपन हाथ ले सुग्घर डिजाइन देवत हे गोरसी के। कुछ देर बाद आप मन देखो, एक गोरसी सुग्घर बन जही। तो पहली जमाना म संगवारी हो, ओतेक जेन बर्तन कहे जाए, स्टील के उपयोग नहीं होत रहिस हे, त लोगन मन अपन घर म कुछु भी उपयोग बर सामान जेन बनाए, वो हाथे से बनाए और माटी के ज़्यादातर रहाय। देख सकत हो, ये गोरसी बनत हे। हमर गोरसी कुछ बेरा म तैयार हो जाही। अउ सुग्घर सब डिजाइन अपन हाथ से खुद दाई देवत हे। माटी, पेरौसी, पानी, ये सब मिश्रण हे। अब एकर लिए कहीं बाहिर जाए नहीं लगे। अब ये चिकनात हे, चिक्कन ना दाई? दाई बड़ मेहनती हे, करीब करीब एकर उमर होही 75-76 साल के, बराबर में भिड़े हे। ओ काय हो? खुर, खुर। मस्त हाथ में रेंगियात हे बढ़िया। गोरसी के वीडियो बनाथे। खुर बड़ा। तो संगवारी हो, नानू भूमि भी आ गे हे, बारी सब बुता म लगे हे। अउ अभी कुछ बेरा में बादर करत हे, तेकर नाम से कम से कम 2-3 घंटा लग जाही। तो ये रहिस हमर नानकुन वीडियो, माटी के जेन बर्तन बनत हे या बनाथे, तेकर गोरसी ऊपर। आप मन घर अइसन उपयोग के बर्तन होही जुन्ना, ते कमेंट करके बताहू, अउ गोरसी ल जानत हो कि नहीं तेला। अवइया वीडियो तक आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।